छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अभी आए संगवारी हो प्रभात टाकीज, पर भी लगे हे संगवारी हो प्रभात टाकीज में, देख सकते हो। जो पीछे में आपको चला संगवारी हो। अब ये फिल्म लगने वाला है संगवारी हो 28 तारीख के। पोस्टर लगे, अभी नाइट शो भी छूटी संगवारी हो। आप मन कोन कोन देखे हो संगवारी हो अमलेश नागेश के टीना टप्पर, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। अउ आप मन ला कैसे लगिस हे टीना टप्पर हा, ओकर बारे में बताओ संगवारी हो। अउ कोन पसंद, कोन काकर एक्टिंग अच्छा लगिस हे, एला कमेंट में बताओ संगवारी हो। अभी 27 तारीख से निकल जी दूसरा फिल्म लगने वाला है संगवारी हो। अभी ले दो शो मुश्किल से चलत होही संगवारी हो। अभी तो पूरा तीसरा शो तो पूरा बंद है, प्लस से, हाँ, तीसरा शो में तो तीने झन आदमी रहिस हे संगवारी हो, तीन चार झन बस रहिस हे। और 9 बजे वाला शो तो पूरा बंदे हो गए संगवारी हो, पूरा टाकीज बंद हो जातिस हे। अभी प्रभात टाकीज में चलत हे, ले अभी पब्लिक नहीं आत संगवारी, तो भी चल लगत हे। अभी कारण दूसरा फिल्म वैसे भी बहुत अच्छा चल गए संगवारी, वो भी टीना टप्पर है। अमलेश नागेश की वजह से ज़्यादा चलथे संगवारी फिल्म। का ओकर अमलेश नागेश के नाम से ही चले लग जाथे संगवारी ओकर फिल्म। तो आप मन ला भी कैसे लगिस हे तेला जरूर बताओ। ओकर एक्टिंग भी बहुत अच्छा लगथे संगवारी हो अमलेश नागेश के। तो आप मन कमेंट में जरूर बताओ संगवारी। अउ आप मन आलू गुंडा खाए त नहीं खाए संगवारी हो, टीना टप्पर ला देखे त आलू गुंडा फेमस संगवारी हो टीना टप्पर के। तो कोन कोन आलू गुंडा खाए बताओ। हमन तो खाए संगवारी हो आलू गुंडा, टीना टप्पर ला देख के आलू गुंडा खा रहे हैं। और एमे पप्पू चंद्राकर के रोल कैसे लगिस हे, और पूनम, फेंकू पूनम के रोल कैसे लगा, वो ओकर नया फिल्म अभी आने वाला है संगवारी हो पूनम के। और मतलब कॉमेडी वीडियो में ज़्यादा देखे देखे संगवारी हो, लेकिन फिल्मी दुनिया में अब मैं लीड में भी आने वाला है संगवारी हो पूनम गोस्वामी है। तो आप मन ला पूनम के रोल कैसे लगिस हे, पूनम गोस्वामी के, पप्पू चंद्राकर भी बहुत अच्छा एक्टिंग करे संगवारी हो। अमलेश नागेश के तो फिल्म नाम से भी चलथे संगवारी, कोई भी फिल्म लगे अमलेश नागेश के, तो ओकर नाम ही काफी थे। अभी ओकर अउ जबरदस्त 25 में आने वाला है संगवारी हो गुइया 2, वो तो रिकॉर्ड तोड़ दिही संगवारी हो फिल्म ह ऐसे ही। ठीक है संगवारी हो, बाकी आप मन कमेंट में बताहू आप मन। और संगवारी हो वीडियो देखता तो संगवारी हो लाइक करे करो संगवारी हो, कमेंट करे करो, और नया संगवारी मन चैनल ला जरूर सब्सक्राइब करे करो संगवारी हो। और आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे तो कमेंट में जरूर बताए करो। ठीक है संगवारी हो, तब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।